सारी सिंध पिरीअ जो पाछो, जेको जर ते जागे थो, थधि वसे थी वारीअ ते, थुहर थुहर निंड करे थो, हिकिड़ो ख्वाब सुहानो जेको रोज़ अखियुनि में खेप भरे थो। कारो नांग मथां चांडोकी, कारूं झर ते मोर नचे थो, मूंखे हिकिड़ो ख़्यालु अचे थो। सारी सिंध पिरीअ जो पाछो, जेको जर ते जागे थो, होॾां लाड़ लिखीअ जो लेखो, सारियुनि मंझि सुहाई आहे, मूं में पाण उहा ई आहे। दिलि जे केटी बंदर ते का तुंहिंजी ॿेड़ी लंगर थींदी, ठटे मंझि उघाड़ो थींदी, मूं न ईअं को ॼातो हो। सभु सिजावल जूं बाज़ारूं तुंहिंजी ख़ुशबूअ में खिलंदियूं, माञर सारो महकी पवंदो, मूं न ईअं को ॼातो हो। मकली रोज़ पवे थी मुर्की, कंहिंजे काण किताब जलायूं, ओझा गेजा ख्वाब जलायूं। फाते सभु सुता पिया आहिनि, सभु मुजावर चर्स पियनि पिया। दूर मुहाणो पंहिंजे पुट खे ओछे कम तां गारियूं ॾिए पियो, पाणीअ में को शपको थिए थो। सारी सिंध पिरीअ जो पाछो, जेको जर ते जागे थो। होॾां लक जबल जो ॾाको, शाम पहाड़ुनि मंझि रिड़े थी, पंहिंजे ख़ुदि सां पाण विड़े थी। पत्थर पत्थर तनहा आहे, हर नई नंढड़ी नांगण आहे। वासीगंज जो पंध परे आहे, जित धरतीअ जी सख्ती आहे, कीअं चइजे बदबख्ती आहे। माण्हूअ माण्हूअ सां मिले थो, पत्थर मंझि गुलाब खिले थो। लकीशा सदर ते सांझे, ॾीए मां हिकु ॾेख ॾिसां थो। सारी सिंध पिरीअ जो पाछो, जेको जर ते जागे थो। कंहिंदे नेठि कछींदे काछो, कंहिंदे नेठि कछींदे काछो, पंहिंजो पाण लताड़े पाछो। तोखां दूर थियासीं छा थियो, छणंदड़ बूर थियासीं छा थियो। पीला गुल बणियासीं छा थियो, सखर सोन सरीखो आहे। रोड़ी रूह लताड़े ईंदीअ, रोड़ी रूह लताड़े ईंदीअ, जे दरिया ते भुलिजी ईंदीअ। पंहिंजे ख़ुदि खे पाण तकींदीअ, तुंहिंजी ज़ाती तोसां मिलंदी, तूं मां रोई साम्हूं खिलंदी। सचल इश्क ॿुढा न थी वे, सारी सिंध पिरीअ जो पाछो, जेको जर ते जागे थो।